ॾिस तूं हाणे मूंखे हिन ड्रामे जे नाले न चइजांइ त आउं न को हिन में कमु कंदसि, न कोई तूं मूंखे वरी चइजांइ ड्रामे जे नाले। वधीक त तोखे ख़बर आहे। तोखे त ख़बर हुई त पोइ छो थिया ईअं न अची हा हिन ड्रामे में? मूंखे कहिड़ी ख़बर त हे हीअं कंदा ऐं पछाड़ी में पघार बि न ॾींदा। मूंखे ख़बर हुजे हा त कोन अचां हा। ऐं मूं घणेई बदनामी पंहिंजी सठी आहे। हाणे हिन ड्रामे में कॾहिं बि कमु कोन कंदा। ऐं जेको का ॻाल्हि सम्झण लाइ तयारु कोन्हे, मुंहिंजी बि का मजबूरी ॾिस, न त आउं ज़ाहिर बि हिन हथनि सां पंहिंजी जान ॾेई छॾींदसि। तोखे त ख़बर हुई त असां केतिरो हिते गारियूं सठियूं आहिनि कमेंटनि में, यूट्यूब ते वीडियो मोकिलियोसीं फासी आहियूं। मां पुछी त अवां कोन ॾींदा हुआ वीडियो, न ई आउं वरी कमु कंदसि। ऐं बि ॼाणो अव्हां जो यूट्यूब ॼाणे आउं वञांव थी। भला आउं कमु करण लाइ तयारु आहियां, पर मुंहिंजी मजबूरी जेके आहिनि उन्हनि जो सम्झंदा वञो न। ऐं मूंखे छुटी न ॾींदा आहियो छो? कयो ड्रामे वारो छुटी न ॾियण लाइ तयारु मूंखे हूंदो आहे। मजबूरी हूंदी आहे, छुटी घुरंदी हुअसि त डायरेक्टर चवनि था त तूं सर सां ॻाल्हाए, सर चवंदो त हुन सां ॻाल्हायो, हुन सां ॻाल्हायो। मजबूरी बि कंहिंजूं ॾिसबियूं आहिनि। तूं ॻाल्हाए हुननि सां, जे मूंखे हर जॻह ते जेॾी महिल मोकल घुरानि ॾींदा त आउं कमु कंदसि, न त मुंहिंजो जवाबु अथनि आउं वञा थी आवाज़ टीवी ते। हुननि मूंखे चयो आहे तुंहिंजो हर मुतालबो असीं सहंदासीं, पोइ भले ऐं थोक खाइजो। पर राणी तोखे ईअं न चवंदासीं। पोइ तूं बि वञी हुननि खे चओ मूंखे मजबूर न कनि। हथ थी ॿधाइनि जा मूंखे छुटीअ जी इजाज़त।